वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारि। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। लाल देह लाली लसै, अरु धरे लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की, बोलिए सांचे दरबार की। ये पावन ग्राम, ग्राम बोरी के पावन भुइयां म विराजमान जम्मो दीदी बहिनी मन के पौरी म बारंबार प्रणाम हे। बबा भैया मन के श्री चरण कमल म कोटिशः नमन हे। यहाँ विराजमान नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला स्नेह भरा प्यार, आशीर्वाद, मया दुलार हे। साथ में उद्घोषक भैया जी, जेन हमर आपके बीच में गुरतुर गुरतुर बात बीच बीच में बताने वाला, और बड़े बुजुर्ग जेन राम कथा के प्यारा हे, राम कथा ला पूरा जानने वाला हे, आप सबके श्री चरण कमल में। साथ में माइक वाला भैया जी, जेन हमर आवाज आप तक पहुंचाए में मदद करही, और सबसे ज्यादा तो वीडियो वाले भाई ला धन्यवाद हे, प्रणाम हे, जेन वीडियो के द्वारा दुनिया दुनिया में राम नाम के प्रचार प्रसार करे के कोशिश करथे। तो भाई, हमर भक्ति सागर महिला मानस परिवार ग्राम धौराभाठा खैरागढ़ के डहर ले कोटिशः नमन आप सबके श्री चरण कमल में। तो आए, भगवान श्री रामचंद्र जी के कथा से पूर्व 2 मिनट हम सब मिलके भजन यात्रा करें। अउ कोन ला याद करबो सबसे पहली? जगत जननी माँ ला। अच्छा, दीदी मन से एक ठन सवाल रही, ध्यान देना ना, मैं आपे के बिरादरी के हरों, डर्राहू मत, ठीक है? आप अउ हम एक्के हो जाबो ना, बहुत आनंद आने वाला है दीदी। ठीक, ठीक। अच्छा, घर में सबसे ज्यादा लइका हा कोन ला पदोथे, दीदी मन बताही। आय? बोलो ना, लइका हा सबसे ज्यादा घर में कोन ला पदोथे? आय? जोर से बोलो। माँ। ठीक, बहुत अच्छा बात। अच्छा, भैया मन नाराज तो नहीं हो ना? ठीक है, एकर कहना सही है और सही बात है। मैं भी देखता हूँ, सबसे ज्यादा अगर पदोही अउ तंग करही ना, त महतारी च ला करथे दीदी हो लइका मन। ओकर कारण आप ला बताथों। कारण का हे? लइका जानथे पापा के पास पैसा हे, पापा काम में जाथे, पापा दुकान में जाथे, तभो लइका ह सबसे ज्यादा महतारी च ला तंग करही। कारण ये हे कि सबसे ज्यादा अगर मया लइका ला करथे ना, तो महतारी ही करथे दीदी हो। अउ कइसे? देखना, ककरो घर छट्ठी होही अउ बिहाव होही ना, कहीं कार्यक्रम में महतारी खाए बर जाही ना, तो वो प्लेट में जब नाश्ता मिलही ना दीदी हो, वो बिचारी पूरा ल नइ खाए, आधा ल खाही अउ चुपके से बचा लिही अपन लइका बर। ठीक है, अउ उही जगह में पापा जाही त का होही? पापा जाही, पूरा प्लेट साफ, ओतरी बूंद नइ बचाए अपन लइका बर। ठीक, ठीक, ठीक। लइका समझ जथे कि सबसे ज्यादा अगर मया करथे ना, त महतारी, मोर महतारी च करथे, ओकरे सेती सबसे ज्यादा अपन माँ ला ही परेशान करथे दीदी हो। ठीक है, तो आए, ये तो हुई घर वाली माँ। एक झन अउ महतारी हे, जेला हम भूल जथन ये दुनिया में आए के बाद, वो जगत जननी माँ। वो हमर मया के लिए तरसत रथे दीदी हो। तो आए, जिहाँ से आहेन, उहाँ जाना है, तो जाए से पहिली मरे के तैयारी हमला करना है, माता रानी ला याद करना है, जोरदार आवाज लगा के और जोरदार ताली बजा के सब झन मिलजुल के भजन माता रानी ला याद करबो। अउ इतना जोर से ताली बजा के भजन गाना है कि ये बोरी गांव में मोर लइका मन ला का दुख परे हे कहिके वो दौड़त दौड़त आ जाए। ठीक है, बोल शेरवाली मैया की। आधा झन के हाथ गायब है, बने उठाए करो ना, रच रच रे। तुमन सब्बो झन उठाहू अउ जय बोलाहू ना, ते बाजा पेटी फैल खा जाही, मैं बतात हूँ। कतरो माइक लगाए रहा। ठीक है, आपके हजारों हाथ है, तो एक बार फिर से बोल शेरवाली मैया की। हो। 14 भुवन में तोर महिमा गूंजे महामाई वो। सतजुग त्रेता द्वापर म कहाए। सती सीता द्रौपदी काली माई वो। सती सीता द्रौपदी काली माई वो। कठपुतरी, दाई ददा के दुलार हो। दाई ददा के दुलार हो मैया, दाई ददा के दुलार हो। दूसर माँ तैं ब्रह्मचारिणी, जगमोहनी महतारी हो। जगमोहनी महतारी हो मैया, जगमोहनी महतारी हो। ऊपर पहाड़ा वाली बइठे तैं हा बमलाई। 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 बोल बमलेश्वरी मैया की। सोए करम ला मोर जगा जा। आजा ना आजा ना तैं आजा ना माँ, नव रूप धर के मोर अंगना। आजा ना आजा ना तैं आजा ना माँ, नव रूप धर के मोर अंगना। तेरी शान सखावत माँ जमाने में निराली देखी, तुझे देते नहीं देखा, तुझे देते नहीं देखा, मगर माँ झोली भरी देखी। हे चंद्र घंटा, हे कुष्मांडा, महिमा तोर अपार हो। महिमा तोर अपार हो मैया, महिमा तोर अपार हो। स्कंद माता तैं मोर दाई, बेड़ा लगा दे पार हो। बेड़ा लगा दे पार हो मैया, बेड़ा लगा दे पार हो। गाँव के तैं शीतला दाई, सांकरा के महामाई। गाँव के तैं शीतला दाई, सांकरा के महामाई। बोल शीतला मैया की। सोए करम ला मोर जगा जा। आजा ना आजा ना तैं आजा ना माँ, नव रूप धर के मोर अंगना। आजा ना आजा ना तैं आजा ना माँ, नव रूप धर के मोर अंगना। नव रूप धर के आजा माँ, नव रूप धर के आजा माँ, नव रूप धर के आजा माँ, नव रूप धर के आजा माँ। बोलिए सियावर राम। हे राम, हे राम, हे राम, हे राम। हे राम, हे राम, हे राम, हे राम। जग में साचो तेरा नाम, हे राम, हे राम, हे राम, हे राम। कृष्ण भगवान की जय। तो आइए, बहुत ही सुंदर। आप सब काली के रामचरित मानस में गोता लगात हो दीदी हो, 3 दिन ले होत हे का? ना, ना, काली अब होही 3 दिन ले। बढ़िया तिहार माने हो गांव में 3 दिन ले। लइका, पिचका, बूढ़ा, जवान, लइका, सियान, सब्बो झन जुर मिला के कथा सुने बर मस्त जुरिया हो। राम के दरबार लगे हे। आप बहुत सौभाग्यशाली हो दीदी हो। आप ला बारंबार प्रणाम हे। तो आए भगवान श्री रामचंद्र जी के ये रामचरित मानस सात कांठ लिखे हे बाबा गोस्वामी तुलसीदास जी। रामचरित मानस में के ठन कांठ हे दीदी हो? सात ठन। बोलो, बोलो, बोलो। के ठन? सात ठन। अउ सात कांठ में बहुत ही सुंदर भगवान श्री रामचंद्र जी के चरित्र वर्णन हे। अउ भगवान राम ब्रह्म हो के भी ये धरती म जनम धरिस हे हमरे मन जइसे, अउ हमरे मन जइसे मनखे बन के ना लीला करे हे दीदी हो। ककरो भाई बने हे, पति बने हे, बेटा बने हे, बाप भी बने हे। अउ हमू मन उसने जियत हन परिवार में। भगवान ब्रह्म होके ये धरती म जनम धरिस अउ कइसे का करना हे तेला चरित्र ला हमन ला बता हे। तो आए वही भगवान श्री रामचंद्र जी के चरित्र बाबा गोस्वामी तुलसीदास जी ये रामचरित मानस में वर्णन हे। तो हमन चर्चा करेंगे ये तीसरा कांड, अरण्य कांड। अब अरण्य कांड में का होथे? अरण्य कांड जंगल में जाए लगही आप सब ला। कोन कोन जाहू जंगल? हाथ उठाओ भला। अपन अपन अभी घर दुआर ला छोड़ के 2 घंटा जंगल में रहना हे। लकड़ी छेने बर नहीं कहत हों यार, डर्राबे मत। जंगल में काबर जाबो? वहां भगवान श्री रामचंद्र जी के लीला होत हे, चरित्र के वर्णन हे। आपके आयोजक समिति के द्वारा ये चौपाई जो हे, ओला आपके बीच में रखना हे। वो चौपाई कोन से? जय जय राम कथा, जय श्री राम कथा, जय जय राम कथा, जय श्री राम कथा हो, जय जय राम कथा, जय श्री राम कथा। जग पतिव्रताचार विधि कहही, वेद पुराण संत सब कहही। उत्तम के अस बस मन माही, सपनेहुँ आन पुरुष जग नाही। मध्यम पर पति देखहि कैसे, भ्राता पिता पुत्र निज जैसे। धर्म विचारि समुझि कुल रहही, सो निकृष्ट चित सुत अस कहही। कथा श्रवण कर मिट जाती है, कथा श्रवण कर मिट जाती है, जन्म जन्म की व्यथा हो। जय जय राम कथा, जय श्री राम कथा हो, जय जय राम कथा, जय श्री राम कथा। जग पतिव्रताचार विधि अहही, वेद पुराण संत सब कहही। ये वेद शास्त्र, ये संत सुजान, ये बड़े बुजुर्ग, ये सबके कहना एक ही हे दीदी हो। अगर जगत में दू झन व्यक्ति के घर में भगवान आथे कथे, दू झन व्यक्ति, ध्यान से सुनना दीदी मन, डोलो वालो मत, वो दे छटपटी शुरू होगे इंकर मन के। खसमिस खसमिस मत करो ना, गोड़ हाथ पिराही त भले लमा लो, तुंहर लिए छूट हे। सही बात हे कि नहीं? तुमन अभी सबसे बड़े हो दीदी हो, जमींदार बन के बैठे हो नीचे में, अउ हमन चौकीदार हन, तुमन ला देखत हन। ठीक हे, जमींदार बड़े चौकीदार, तेला बताओ मोला। चौकीदार बड़े जमींदार? जमींदार बड़े। तुमन ला भी छूट हे, कथा सुनत सुनत ना गोड़ ला भी लमा लो, तभो कोई नहीं कहय। सही सही। अउ कहीं कर लूहू, छटपटा लूहू, तभो ल कोई कहीं नहीं कहय। कोई दीदी मन ला याद आही, ये देकर च्यवनप्राश के टूट के रेंग दिही, कोई कहीं नहीं कहय। भैया मन ला याद आही, ओकर ओ गप ले भजन चलथे, ततरी जान डारथे, मैं देखे हंव ददा। कई झन डोकरा बाबा मन कथा सुनत रथे ना, त का करी, हर रामायण वाले मन तो ताली बजवाथेच रे, अउ भजन गवाथेच, ओकर फायदा उठाए जाए। का करी, बिचारा मन ह अइसे मलत रही तरी डहन, जब भजन शुरू होही, अउ हाथ ला उठाए ल कहिबे नहीं, त गप ले मुंह डारथे। हाँ, फायदा हे। जमींदार ला कितना फायदा हे, देखो। वइसने आप जमींदार हो, हम चौकीदार हन दीदी हो। अउ हमला उसने करे ल कहू, अभी 1.5 घंटा मंच दे हे भैया मन, 1.5 घंटा ले सावधान रहना हे, ठीक हे? त बहुत ही भाग्यवान हो आप, तन अउ मन अउ धन ला लगा हो दीदी हो। ते एक काम करना, मन ला बने लगा लूहू, काबर मन नहीं लगाबे ना कथा में, त कथा समझ में नहीं आए। तुमन सीता के कथा ला, सती के कथा ला सुने होहू, भगवान भोलेनाथ जी के साथ में जब माता सती कथा सुने बर गिस कथे ना कुंभज ऋषि के आश्रम में, त सती इसने छटपटइस कथे, कथा ल बने नहीं सुनिस कथे। आखिरी में का होइस ओकर? कोई जगह माता सती बने कथा नहीं सुने। बाबा भोलेनाथ जी परेशान रहय, काबर वो समझे मोर पति ले बढ़ के कोई कथा कहने वाला हेच नहीं हे दुनिया में। तो माता सती ला कथा समझ में नहीं आइस दीदी हो, ठीक हे? तो आए मन से कथा सुननी हे, जैसे भी हो कथा कहने वाला कइसनो रहय। कई गांव देखथों, कई झन दीदी मन लुगरा च ला देखे ल आए रथे, चल या लोधी होही त खसोरा पहिने होही, मोटा लुगरा अइसे कहिके। नहीं, नहीं। इहाँ लोधी हे नहीं, कई झन हो लोधी? एको झन नहीं हे लोधी, हाथ उठाओ, एक आध झन होही। हमन लोधी हन। हमर में मोटा लुगरा पहिनथे, लेकिन का करबे, सब छूट गे दीदी हो, आपे जइसे हमू मन हो गे हन। तो कई झन मन ला कई प्रकार के सोच विचार करने वाला यहाँ श्रोता बन के बैठे हे, तो आए मन लगाना हे दीदी हो कथा में, ठीक हे? मैं तुमन ला कहत हूँ, लेकिन हमरो मन एक जगह नहीं रहय या। हमर मन के मन हे ना, ज्यादा चप्पल डहर जाथे, चप्पल डहर। अब्बड़ चोरी होथे। एकाते मंच में नहीं गंवात होही, तहन ना ककरो न ककरो लेगी जथे। ओ दिन श्यामपुर गे रहेन दे, बपरा बिचारा के लेग गे, नवा चप्पल रहय। कोई जगह ककरो न ककरो गायब हो। त मन ह एक जगह रही का? मन तो ये दुनिया के सामान में भटकत रथे दीदी हो, बहुत मुश्किल हे मन लगाना। अउ जे मन ल लगा लिस ना, वो उही सबले बड़े संत कथे। वो कपड़ा पहिन लेने से, माला फेर लेने से, माला पहिन लेने से, चंदन लगा लेने से वो साधु नो हे। साधु तो वही हे जेन अपन मन ला वश में करके भगवान की ओर ले जाए। तो मन से कथा सुननी हे। माता पार्वती ला बाबा भोलेनाथ जी कथा बताइस ना, तो वहू बताइस बाबा भोलेनाथ जी पार्वती ला, पिछले जनम जइसे मत करबे वो, ए दारी कथा सुनात हों तेला ध्यान से सुनबे किहिस। तो आए मन से कथा श्रवण करेंगे। जग प्रतिवता चार विधि अहही। वेद शास्त्र कहिथे, दू झन के घर में भगवान बिना बलाए आथे दीदी। एक तो वो जेन पतिव्रता हे अउ दूसरा जेन माता पिता के सेवा करने वाला बच्चा हे। जेन माता पिता ला भगवान मानथे, माता पिता ला गुरु मानथे, तेखर घर में भगवान स्वयं, ओला बलाए ल नइ लगे, वो चलत चलत आ जाथे। सुने हो ना एक ठन कथा ला, माता अनुसुईया के। अनुसुईया कथा सब जानथो? ओ भगवान ला बलाइस का? बलाइस? भगवान खुद ब्रह्मा, विष्णु, महेश तीनों झन चल के माता अनुसुईया के घर में आहे दीदी हो। तो आए, ये कथा हमन में चर्चा करनी हे पतिव्रता के बारे में। चार प्रकार के पतिव्रता बताए हे दीदी, चार प्रकार के, ठीक हे? ध्यान लगा के सुनना दीदी मन। मोला लगथे आयोजक समिति हा महिला मन बैठे, त महिला मन ला समझाही रे, अइसे कहि दे होही। नहीं का? काबर अत्याचार करथे मन हा, ए मन ला सोंटा पड़ना चाहिए रामायण जी के, कइसे? तो अपन आप ला एमे बतात जाहूं ना, तेमे शामिल करना कि हम कतरा पान हन। चार ठन बताए हे, चार ठन पतिव्रता। जग पतिव्रता चार विधि कहे हे, चार विधि, चार ठन हे पतिव्रता। अउ चारों में से कौन कौन से हे, एक छोटे से भजन के बाद में श्रवण करेंगे। बोल सियावर रामचंद्र भगवान की। त वीडियो ल हुती करवा रहितेंव मैं। तुमन तो एकदम कंजूसी करथो दादा। नहीं, नहीं, मत बजाओ, भेजे हे का भैया मन कहीं के? लेकिन एक बात के खुशी हे दीदी हो, आपके संख्या ना बहुत ज्यादा हे, ये बात के खुशी हे। अब इकर मन के कम हे, पता नहीं कहाँ गे हे। एक आध झन दीदी मन कहि देव, आज के बुता ल ते कर, घर के हमन जात नहीं सके। उसने बात हे? नहीं ना? तो कहाँ गे? बताओ भला। अच्छा, भैया मन के संख्या कम हे, तेकर लिए एक ठन सजा हे। दीदी मन बर भैया मन जोरदार ताली बजाही। तुमन मत बजाव ना, तुहर बर मैं बजवात रहेंव, तो तुही मन शुरू हो जाओ। तो कथा में सबला आना जरूरी हे दीदी हो। अउ मैं देखत हों चारे पांचे झन लइका बइठे, लइका ल भी लाना जरूरी हे। बोरी गांव म अतरी झन लइका नइ हे, चारे झन। कइसे? अतरी झन हे, चारे झन या? अपन अपन लइका ल लाय करो ना। काबर गुरुजी मन लइका मन ला स्कूल में नइ पढ़ाय, मैं बतात हों राम कथा के बारे में। गाँवेच वाले मन सिखाही राम कथा के बारे में, गुरुजी मन नइ पढ़ाय। एक दिन इसने गुरुजी पूछ दिस, कथे, "कइसे रे शिव के धनुष ला कोन टोरिस?" त लइका रोए बर लग गे, "हम नइ टोरे हन गुरुजी, हम नइ टोरे हन," अइसे कहिके। जानेच नहीं त काला बताही। गुरुजी के दिमाग खराब हो गे। गुरुजी एक झन लइका बड़ रोवत रहय, तेला कहिथे, "काली मत रो रे, तोर पापा ल लेके आबे काली जुवार," अइसे कथे। अब काली जुवार अपन पापा ल धर के गे रहय लइका ह, ओकर पापा ल कथे, "मास्टर जी, भैया जी, बात अतनी हे जी, कि शिव के धनुष ल कोन तोड़िस?" अइसे कहिके त रोए बर लग गे जी गुरुजी ह, लइका ह, "अब का करना चाहिए, तिही बता," अइसे कहिके। लइका के पापा कहिथे, "भैया, बात अइसे हे गुरुजी, कि मोर लइका पातर दुबर हे जी, नाने चुन हावय, अउ मैं सुने रहेंव, ओहा ओतरी चला सुने रहिस होही कोई कर ले लाल सरहा कि शिव के धनुष हवा 10,000 राजा तोड़ना तो दूर, अइसे उठान घलो नइ सकिस," कथे। नहीं, ओतरी चला सुने रहिस होही। गुरुजी ल कहाथे, "ओ धनुष ला 10,000 राजा मन तोड़ना तो दूर, अइसे उठान नइ सकिस हे, अउ ते कथस, अतरी बड़ मोर लइका टोर डरही कि बदनाम कार करथस," किहिस ओहा। लाल लाल आँखी ल देखइस ओहा। अच्छा चमकइस मास्टर ला। "फालतू फालतू बदनाम मत कर मोर लइका ल," किहिस ओहा। गुरुजी डर्रा गे दीदी, ओतका तो नौकरी के सवाल रथे, डर्रा गे बिचारा, माफी मांगथे, "ठीक हे भैया, कोई बात नहीं, आज से नइ चमकाओं," किहिस। अउ जाके जान कथे, "भैया एक काम करबे, तोर पिताजी जियत का जी?" अइसे किहिस। "हव," किहिस, "काली धर के आबे जी," अइसे किहिस। अब तीसरा दिन कोन कोन गे हे? लइका, लइका के पापा, लइका के दादा। अब दादा गे हे ना, तो वो मास्टर जी संग चर्चा होथे, मास्टर जी कथे, "दादाजी बात अइसे अइसे हे, अब का करना चाहिए?" त लइका के दादा कथे, बड़ मया रहय अपन नाती ला दीदी हो, नाती बर अब्बड़ मया सकला जथे कथे। त दादा कथे, "मोर नाती एके झन हे मास्टर जी, अउ एकर बर ना जइसने कथे तइसने करथों," हर इच्छा पूरा करथों एकर। अरे लइका जात रथे, अलवाइन रहिथे जी, टोरी दिस होही, त एक आध पइसा ले ले अउ बात ला खतम कर दे जी, अइसे किहिस। त ओकर परिवार में तीन झन रिहिस, तीन झन जानिस का शिव के धनुष ला कोन तोड़िस? तो कब जानही? स्कूल में नहीं जाना, ये रामचरित मानस में दरबार में ही जान सकते दीदी हो। तो आए आप अपन बच्चा के साथ में ये कथा सुनना बहुत जरूरी समझो। काबर हमर मन के आधा उम्र हो गे हे, अब आने वाला दिन में इही मन राम कथा ला पढ़ही अउ राम कथा ला सुनही घलो। तो बहुत चौतरा रहिथे लइका मन के दिमाग, बुद्धि तेज रथे दीदी हो। एक झन डोकरा अपन नाती ल धर के दुकान जात रहय, दुकान जात रहय त मास्टर ओती ले आवत रहय। त दादाजी कथे, "बेटा तोर मास्टर आवत रहे, आठ दिन ले स्कूल नइ गे हस, त ते लुका जा, तोल मारही," अइसे किहिस बिचारा ह। लइका कथे, बड़ा चतुर रहय। लइका कथे, "दादाजी तिही लुका जा ना, तोल मर गे कि छुट्टी लेहूं कि दिहूं," अइसे कथे। इतना दिमाग रथे, बतात हों मैं। कैचिंग पावर बहुत रहिथे कथे लइका मन के पास में। अगर बचपन से हम राम कथा में जोड़ देंगे ना, तो हमर बुढ़ापा के सहारा बन जही, संस्कारवान बन जही। तो आए, कल से अपन अपन लइका ल धर के बिल्कुल आहू, नहीं आया, कइसे लाबो, अइसे कहत होही पाछू वाले मन, मोला बता दे, गुर्री गुर्री देखत हे मन ह। ओकरो एक ठन उपाय हे, कमात हस ते काकर बर ए, ओकरेच बर ए, बड़े बड़े बिल्डिंग बनात हस, खेत लेत हस, अउ गाड़ी लेत हस, ते ओकरेच बर ए, मरबे त धर के नहीं जास, ओकरेच बर ए ना, ते एक काम कर, काली जुवार ओ लइका ल 100 रुपया देबे। 100 रुपया देबे, अउ कहिबे, "चल बेटा, राम कथा सुनबे दिन भर," अइसे कहिके, ओ लइका खुश हो जाही। सच्ची में, वो दौड़ा तोर ले अगवा जाही, वो, "चल मम्मी सुने बर जाबो," अइसे कहिके। अउ कहिथे धीरे धीरे लइका के लालच ह छूटत जही अउ भगवान राम के ये रामायण से रामचरित्र में, राम के चरण में प्रेम होत जही दीदी हो, अउ लइका आपके संस्कारवान बन जही। ये वेद शास्त्र के कहना हे। तो रामचरित मानस से हमला बच्चा से जोड़ना बहुत जरूरी हे। तो आए पतिव्रता के बारे में हमला चर्चा करना हे। पहला पतिव्रता, जग पतिव्रता चारि विधि अहै। जगत में चार प्रकार के पतिव्रता बताए हे। पहला कोन से हे? जेन अपन पति के छोड़ न दीदी हो, स्वप्न में भी, सपना में भी पर पुरुष ला नइ देखय। अब अतना झन बइठे हो, एक आध झन हाथ उठा देव कि सपना में दूसरा पुरुष कभू आए नहीं हे। एको झन हाथ होगा। आनी बानी के सपना दादा। कहाँ ल कहाँ कूद देथे नहीं सपना। तो बहुत मुश्किल काम हे कि नहीं, सपना में कोई पर पुरुष ना आना। अउ अगर वइसने अगर पति के पत्नी हे ना, अभी कलयुग में भी, तो ओकर भगवान के दरबार में जाना बहुत तय हो गे, गारंटी हे ओकर जाना। कोई पूजा करे के जरूरत नहीं हे, कोई पाठ करे के जरूरत नहीं हे, सिर्फ ओला अपन पति के सेवा करना हे, सिर्फ पति के सेवा, पति के पसंद से आना, पति के पसंद से जाना, पति के पसंद से खाना खाना, पति के जूठा खाना। अब ये मन कहाथे, बनेच कहाथे रे, अइसे कहाथे। ये मतलब मजा आथे दीदी, बनेच कहाथे, अइसे कहाथे। लेकिन बपरी मन ला कहाथों, तो रोज पी के आथे, तेकर जूठा ल खा डरही ना। ले बता। रोज भट्ठी ल आथे, हालत डोलत, जेन आदमी नहीं चिन्हाथे, नहीं, अब ओकर जूठा ल कइसे खाही बता। मैं कई झन भैया मन ला देखथों, दतुन घलो नहीं करे दादा, 2 दिन 4 दिन में दतुन घलो नहीं करे गा। मैं देखे हों तेला कहा, ददा तुमन ला नहीं कहा तो माफी करना, मोर बर गुस्सा हो मत, नहीं भड़क जाहूं ददा। कई झन ला कहाथन ददा हम। अब ओकर जूठा ल कइसे खाही? पति भी पति जइसे होना चाहिए, तब जाके दीदी मन पतिव्रता धर्म ल निभा सकही दीदी हो। एक ठन केस आप ला बतात हों, एक गांव ब्राह्मण रिहिस अउ पड़ोसी में झगड़ालू पति पत्नी रहय, अउ ब्राह्मण अउ ब्राह्मणी ना इतना पतिव्रता रहय ओकर पत्नी हा, अउ ब्राह्मण जेन भी कमा के लातिस पूजा पाठ के द्वारा, वो घर में ओकर जिंदगी चले दीदी हो। एक दिन का करे, वो पंडित कमा के लाय रहय ना धान, तेला बढ़िया बहाना में कूटत रहय या चाउर नी रहय ओकर घर त। अब वो बाजू वाले घर में जेन झगड़ालू पति पत्नी रहय, तेमा नंगत झगरा होत रहय पति पत्नी, नंगत झगरा। अब झगरा होथे त दीदी मन के मन ह खुदबुद खुदबुद होत रथे, कोन ला बताओं, कोन ला बताओं। अब अइसे कथे कई झन मन, "ए दिया, तोर कर गोठियाहों ना, त मोर दुख हल्का होइस बहिनी," अइसे कथे। वइसने ओकरो मन होत रहय, "काकर कर गोठियाओं, काकर कर गोठियाओं।" अब वो जाथे वो ब्राह्मणिन घर, "चल ओकरे घर बइठ के आ जाथों," अइसे कहिके। त वो बिचारी धान ल अइसे कूटत रहय, अउ जइसे ओकर पति अंदर में रहय, आवाज दिस ना, "पानी, देवी जी, पानी चाहिए," अइसे किहिस ना, त दउड़त वो पानी ल धर के मूसल ल छोड़ दिस अउ पानी धर के गिस दीदी हो। वो धान कूटत रहय ते मूसर ऊपर में गे रिहिस अउ चिल्लइस ओकर पति अइसे। अइसे मूसर ल लेगे रहय, ओतरी जन आवाज अइस ओकर पति के, अउ वो बिचारी पति के सुध में वो मूसर ल उही जगह छोड़िस अइसे। ओकर गम नहीं हे कि मूसर ऊपर डारे त गिर जाही मोर करा, उही जगह छोड़ दिस अउ पति के सेवा में भगा गे। मतलब ओकर पतिव्रता धर्म के कारण वो मूसर उही जगह अटके हे। अब वो झगड़ालू पत्नी देखत हे ओला कि एकर मूसर एकर काबर अटके हे। वो जलन शुरू हो गे। ये जरूर कुछु न कुछु सीखे हे कहत भैया, टोनही टोनही मंतर वाला, ये जरूर मंतर सीखे होही, ये आही ना तहन पूछहूं अइसे किहिस। अब वो अइस ना वापस, ओकर पत्नी ह पानी देके, त वो झगड़ालू पत्नी कथे, "बहिनी, ते काय सीखे हस वो? तोर मूसर देख न गे ह, तब के इही जगह अटके हे," अइसे किहिस। त वो किथे, हाथ जोड़ लेथे, "बहिनी, मैं कुछुच नहीं सीखे हूँ वो, मैं पूजा पाठ घलो नहीं करूँ वो, सिर्फ पति के सेवा कर लेथों, पति के धर्म निभा लेथों, पति के पसंद से खाना, पति के पसंद से आना, पति के पसंद से जाना, पति के जूठा खाना और पति के सेवा करना, बस अतनी काम हे मोर," अइसे किहिस। "बस अतनी चीज में तोर मूसर अटक गे हे?" "हव," अइसे कथे वो। वो ठान लिस, ये तो बहुत सरल काम हे, महूं कर डरहूं, अइसे किहिस। अउ उही जगह ले ना वो सोच के जाथे अपन घर में, अउ अब्बड़ झगड़ा होय रहय पति पत्नी, तभो ले ना वो बेचारा कोई डहर ले वहू अइस ना, त अइस त कथे, तेहा बने आराम कर ले न, कतेक कमाबे, अउ एको दिन नहास नहीं, तइसे मइलहा मइलहा दिखत हस, मैं गरम पानी मड़ाहूं, नउहा देथों, अइसे किहिस। बढ़िया गरम पानी के मड़ा रहय दीदी हो, अउ बढ़िया रगड़ रगड़ के अपन पति ल नउहात हे। पति मन मन में विचार करत हे, आज एला हो का गे, अतरा झगरा होहन तभो ले मोर सेवा करत हे, का कोन देश के राजा मर गे हे, अइसे कि मन मन में सोचत हे, लेकिन वो डर के मारे कुछु नहीं कहन सकत हे। अब वो दीदी बढ़िया नउहा लिस, अउ अपन पति ल कथे, मैं ह ना शाम किन के लिए चावल नइ हे त धान ला एक कन हावे तेला कूट देथों, ते इही जगह आराम कर, अइसे किहिस हे, अउ पानी के जरूरत पड़ही ना पति देवता, त ते मोला पानी मांग लेबे किहिस। ठीक हे, कुछु चीज के जरूरत पड़ही त मोला मांग लेना, लेकिन मैं काम करत हों, अइसे किहिस। अउ पति ल बढ़िया सोवा दिस या। अब ओकर पति मने मन में सोचत हे, क्या बात हे, अइसे किहिस। अब ये कहे हे ते काम ल करना हे, काबर अतेक अच्छा आज बन गे हे। त जइसे पति के नींद लगे बर लगिस ना, झट से याद आ गे, हाँ, मोर पत्नी कुछु बोले हे। वो धान कूटत रहय बपरी ह, चिल्लाथे, "ए देवी जी, मोला एक गिलास पानी पिला दे," अइसे किहिस ना। अउ ओतरी सुनिस ओहा, अउ सुनिस का करिस, हाथ में जेन मुसर में धान कूटत रहय ना, तेला जान सुन के ऊपर डहर ले गिस। ओ वाला हा बिना जाने ले गिस, बिना जाने वो कूटत रहिस, सब छोड़ के भगा गे। लेकिन ए वाले हा पति के आवाज ला सुनिस ना, तहन जान सुन के अइसे ऊपर में ले गिस ओ। अउ ऊपर में ले गिस ना, त का करिस? ले गिस त ले गिस, देखिस काबर होइया। अइसे देखिस ऊपर डहर ला, लटकत हे त नहीं कहिके छोड़त छोड़त देखत हे वो। त ऊपर डहन ला अइसे देखिस, मुसर ऊपर डहन गे हे, अउ देखिस, त देखिस, अउ छोड़तिस काबर? देखत देखत छोड़त हे, त एक बात बताओ, अब वो मुसर कहाँ जाही? थोथनाच में जाही ना? अइसे देखत हस, त वो मुसर थोथनाच में जाही, सबो मुसर हा ओकर थोथनाच में गिर गे, अउ नाक कटा गे, नकटी हो गे। ठीक, ठीक, ठीक। तो ककरो नकल करे बर भी अकल के जरूरत पड़थे दीदी हो, भाव के जरूरत पड़थे। ककरो नकल करे से काम बनने वाला नहीं हे। तो पति धर्म ही हमर लिए सर्वश्रेष्ठ धर्म बताए गए हे। पति स्वप्न में, रामचरित मानस में लिखा हे। अब ये बात ला कोन कहाथे? अत्रि मुनि के आश्रम में राम जी और जानकी जी आए हैं लक्ष्मण जी के साथ में, और तीनों झन के बीच में बढ़िया वार्तालाप होत हे। अत्रि मुनि के साथ में भगवान राम और लक्ष्मण बैठे हे। अब यहाँ माता जानकी के साथ में अनुसुईया माँ बैठे हे, और अनुसुईया माँ बताथे जानकी माँ ला कि पतिव्रता धर्म का हरे। सबसे पहला पतिव्रता जेकर स्वप्न में कोई परपुरुष ना आए। तो आए, आगे का होथे, एक छोटे से भजन के बाद में श्रवण करेंगे। बोल सियावर रामचंद्र भगवान की।